स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। आज मैं आए हूँ कुम्हड़ा के फूल तोड़े बर। जैसे कि बस्तर के बहुत ही फेमस रेसिपी हरे, बहुत ही फेमस भजिया हरे कुम्हड़ा के फूल यानी कि मखना के फूल के भजिया। त आज वही ला मैं तोड़े बर आहूँ संगवारी हो। ये देखो, बहुत ज़्यादा तो नहीं है, थोड़ा बहुत मिल जाही। त बस आज आप मन से भी शेयर करहूँ मखना भाजी के फूल के भजिया के रेसिपी। त चलो फूल ला तोड़ लेथँव, ओकर बाद फिर हमन ह बनाबो फूल के जे हे भजिया। त चलो संगवारी हो, तोड़ लेथन मखना के फूल ला। ये आप मन देख सकथव, अभी जो है संझा संझा के बेरा हरे, त फूल मन थोड़ा सा मुरझा गे हे। अउ सुबह सुबह जो रहिथे, बहुत सुंदर खिले रहिथे, एकदम पीला पीला बढ़िया दिखत रहिथे। त ये जो है कुम्हड़ा के नार हमन ह लगाए हन संगवारी हो, अउ हमर छत में ह फैले हुए हे, आप मन देख सकथव। अउ एक ठन कुम्हड़ा तक फले रहिस हवे, ओकर रेसिपी मैं आप मन से शेयर करहूँ बहुत जल्दी। बहुत अच्छा बड़े जन कुम्हड़ा फले रहिस एमे। त ये देखो संगवारी हो, मैं ह फूल ला पहिली तोड़ लेथव, तेकर बाद जे हे आज हमन बनाने वाला हन मखना फूल के भजिया। बहुत ही फेमस जे हे बस्तर के रेसिपी हरे। बस्तर के मोर एक झन संगवारी किहिस, "दीदी, हमर यहाँ एकर जो हे भजिया ह बहुत ज़्यादा फेमस हे अउ बहुत ज़्यादा चाव से बनाए खाए जाथे, त आप जरूर बना के अपन चैनल में दिखाहू।" तेकर सेती ये वीडियो मैं आप मन बर लेके आ हूँ। मखना के भजिया बनाए से पहिली फूल ला देखो संगवारी हो, मैं कइसे साफ करत हूँ। अइसने चापा मन ला जो है साफ करना है, पीछे के साइड ला काट देना है अउ काटे के बाद जो है ओकर अंदर में जो कुछ भी रहिथे बीज वाले जो, वो सब चीज़ ला निकाल देना है। बीज नहीं, बीज तो फल में रहिथे ना, का बोलत हूँ मैं ह। त ये देखो संगवारी हो, जो भी अंदर में रहिथे पराग वराग, वो सब चीज़ ला निकाल देना है अउ अच्छा से साफ कर लेना है। काबर मखना के फूल में चांटी वाटी तक चढ़ जा रहिथे, अउ एमे रिहिस हवे चांटी, तेकर सेती कहात हूँ, तो सब ला निकाल के बढ़िया से साफ करके पानी में धो लेना है। अब घोल बर लेहन संगवारी हो, चावल के आटा अउ बेसन। चावल के आटा 1 कटोरी, बेसन 1 कटोरी, दोनों के जो है माप ह बराबर है। एकर अलावा मैं लेहूँ लाल मिर्च पाउडर, धनिया पाउडर अउ लेहूँ नमक अउ चुटकी भर हींग। हींग डाले से टेस्ट बहुत अच्छा लगथे, स्वाद में एकदम बढ़िया जो है लगथे संगवारी हो। अउ अपन जरूर हींग डाल के एक बार बना के देखो। अगर आप मन ला कोई मसाला पसंद, आप मन डाल सकथव, या फिर ये सब मसाला भी पसंद नहीं हो, तेकर बिना भी बना सकथव। अब थोड़ा थोड़ा पानी डाल के देखो संगवारी हो, भजिया के घोल जैसे हम बनाथन ना, ओला बिल्कुल वैसने तैयार करना है। एमे मैं ह डाल दूँ एक चुटकी हल्दी, काबर हमन एमे चाउर के पिसान मिला हन, तेकर सेती हल्का सा कलर बर हल्दी डाल दूँ। हल्दी बिल्कुल आप मन डालना चाहो डालो, नहीं डालना चाहो तो मत डालो। ओकर अलावा डालहूँ संगवारी हो एक चुटकी सोडा। सोडा डाले से जो है बढ़िया से फूल जही हमर भजिया ह, अंदर से नरम बनही, ऊपर से सख्त, काबर कि हमन एमे चावल आटा के उपयोग करे हन। अब ये देखो संगवारी हो, सबो फूल ला मैं धो के निकाल ले हूँ। एती आगी धरा दे रहूँ संगवारी हो, अउ चढ़ा दे रहूँ कढ़ाई। कढ़ाई में तेल डाल के, तेल ह गरम हो गए संगवारी हो। अब का करना है हमला, बढ़िया से घोल बना हन ना, तेमे मखना के फूल ला डुबाना है अउ डालना है तेल में। आप मन देख सकथव कैसे डालत हव मैं, एकदम आराम से डालना है ताकि हमर हाथ वाथ में मत लगे। अउ बहुत स्वादिष्ट बनथे सच में संगवारी हो। अउ ये देखो आप मन ह, एकदम मिर्ची भजिया जैसे बनथे ना, वैसने दिखत हवे। अउ छोटे छोटे फूल रहिस ना, तेकर सेती अउ सुंदर दिखत हे। बड़े बड़े फूल के एकदम बड़े बड़े बन जथे, पर एकदम मीडियम साइज के नान नान फूल रहिस ना, तो बहुत सुंदर बनत हे। आप मन ह अगर चाहो तो एला नान नान टुकड़ा में काट के बेसन में जे सबो ला घोल के आप मन छोटे छोटे भजिया घलोक बना सकथव। पर मैं कहना चाहूँ कि आप मन एक बार अइसने बना के देखो, एकदम सोगे फूल ला आप मन ह बेसन में डुबाओ अउ ओकर बाद तेल में तलो ओला। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से एला अलट पलट के सेक देना है। अउ एमे हमन डाले हन चाउर पिसान, त थोड़ा सेकाए में टाइम लगही, काबर कि एमे चाउर पिसान डला है तेकर सेती, अउ चाउर पिसान ला थोड़ा सा टाइम लगथे सेके में। त ये देखो संगवारी हो, अइसने कलर आन देना है अउ निकाल लेना है। देख सकथव आप मन, अउ अइसनेच मैं ह सबो भजिया ल बना के तैयार कर लूहूँ। मोर वीडियो अगर आप मन ला पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ आगे रेसिपी का आना चाहिए, जरूर मोला कमेंट बॉक्स में लिख के बताहू। तो संगवारी हो, मखना फूल के भजिया बन के हो गए तैयार, एकदम बढ़िया लागत हे। अउ मैं ह टेस्ट करके देखे हूँ छोटे से, बहुत अच्छा लागत हे, काबर कि एला खाबो हम सब कोई, तेकर सेती अभी मैं एके झन नहीं खाऊँ, त सब कोई खाबो। चाय बना लेथों, तेकर बाद चाय सन एला हम सब कोई करबो बढ़िया से खत्म। अउ सच में बहुत बढ़िया बने हे, काबर एम चावल आटा के उपयोग करे हूँ मैं ह, तेकर सेती ऊपर से जे हे बढ़िया कड़क हे, अंदर से नरम हे, जैसे हमन ला चाहिए बिल्कुल वैसने हे। आप मन चाहो तो खाली चावल आटा के साथ ही बना सकथव या खाली बेसन के साथ भी बना सकथव, पर मैं ह एमे दोनों ला मिक्स करे हूँ, तेकर सेती बहुत अच्छा बने। हींग के टेस्ट एम बहुत बढ़िया आथे, काबर कि मैं टेस्ट करे के बाद ही आप मन ला बतात हूँ, ताकि आप मन ला भी समझ में आए। धनिया, मिर्ची, हल्का से हल्दी पाउडर, सब चीज़ डाल के आप एला बनाहू, बहुत अच्छा लगही। अगर आप मन ला पसंद नहीं है तो सिंपल तरीका से भी आप बना सकथव, बहुत अच्छा लगही। त कैसे लगिस आज के मोर रेसिपी आप मन ला, जरूर मोर कमेंट बॉक्स में लिख के बताहू संगवारी हो। पसंद आइस होही त लाइक करहू, शेयर करहू, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। त चलो, मिलता हूँ मैं जल्दी एक नए वीडियो के संग। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमस्कार।